नाकूच सोडवलंय ना. देव मंदिर म्हणून कुठून बांधवाचा असतो. आता बोल तू होरेच देवाचा पूत चले उसापर्यंत देऊन दाखवय दाखवय देऊन. बाबा तांकां बोगोस ते नकलो ते कितें करतात ते. आणि दनपारच्या वेळार जेजू खुर्साक इरायलो. जेजूचे हात पाय खुर्साक इरायले. 3 वरां त्या खुर्सार तो उमगळटालो. त्या हातांनी ताणें इतलें बरें केलेलें. कुड्यांक दोळे, बेऱ्यांक कान, मोन्यांक जीब. आतां ताच्यान तें हालोवंक लेगून जायना. त्या पांयांनी म्हाका साळलोय
12वें स्थान जेजू कुर्सार मरता वन्नीपाट आनी नमस्कार करता तुका सोम्या जेजू क्रिस्ता त्या तुझ्या पवित्र सावधी चढेलय म्हूण सगळो संवसार म्हाका थार लागल्या बाबा तुझ्या हातात कांता मोसो संपादले